लघुचाप जनित वर्षारे कलबल जनसाधारण बालेश्वर जिले में प्रबल वर्षा सहरर व्यवस्था को प्रभावित करिछि। सहर में देखा मिली कृत्रिम बन्या घंटाए वर्षारे रास्ता घाटठू आरंभ करी गलिकंदी ऑफिस दुकान शॉपिंग मॉल और घर मध्य पानी रे बुड़ी जाइछि। केवल सेतिक नुहे बालेश्वर सहर में थिबा पोस्ट ऑफिस रे भी पानी पशि जाइथिबा देखा मिली जोठारे जमा होई रखा जाइथिबा टंका एवं अनेक गुरुत्वपूर्ण कागजपत्र कंप्यूटर और प्रिंटर मध्य पानी रे भिजिबा परे नष्ट हो जाइछि, जा फल ऑफिस काम रे बाधा सृष्टि होइछि। लगाण वर्षारे बेहाल बालेश्वर नीलगिरी अंचल डाकघर भली एक गुरुत्वपूर्ण संस्थारे पानी पशिबा द्वारा छोट बड़ समस्त निवेशकों मध्य चिंता वृद्धि पाइछि। पानी जोगु अनेक फाइल और कागजपत्र मध्य नष्ट होइछि। विशेषकर तले रखा जाइतिबा डॉक्यूमेंट गुड़िक अधिक प्रभावित होइछि। तेबे कर्मचारी माने पानी रे नष्ट हो जाइतिबा डॉक्यूमेंट को संरक्षण करने को चेष्टा करुछंती एवं नोट गुड़िक पानी रु काढ़ी सुखाउतिबा देखिबा को मिलिछि। ब्यूरो रिपोर्ट सूचना टीवी 24/7।